मैं इहाँ बरा खात हंव, अउ हमर दाई बाबू मन काय खात होही कथे। तुरंत बाबू कर फोन लगाथे, "हेलो बाबू, मैं बरा खात हंव," कथे। "ते काय खात हस? भजिया खात हस?" मैं कति वाला बाबू कहत हंव, मैं कहा अपन बाप वाला बाबू ना। अभी के समय बाबू तको बदल गे, मैं काला बतांव। जे मन मोबाइल चलात होही ते मन जानही। मोर बाबू भात खाय हस कथे। नहीं, पैरा खाही तोर बाबू। पैरा खवा दे। तो पहली बात है भैया, बाबू, दाई बाबू, है नहीं? अभी मम्मी पापा आ गे तो पहली मस्त बाबू कतना अच्छा पूछे, बेटी बाबू, पाँव परत हंव बाबू। अब अभी के बाबू कोन पाँव परही? अब तो बाबू पता च नहीं चले, वो लइका ये वाला बाबू है, धुन रेंगइया बाबू है, धुन लौठी धर के रेंगइया बाबू है। समझ में नहीं आय बाबू कोन बाबू है ते। तो पहली के समय में रहे, वो बेटी बरा खात रहे तब वो, "काय खात हस बाबू? भात साग खायस बाबू?" ये होथे बेटी भैया।